सभे मगहिया भाई बहिन के फुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 22 मार्च बिहार दिवस हे। लोकसभा चुनाव के चलते बिहार दिवस के रंग रहत फीका। खाता फ्रीज होवे पर सोनिया गांधी कहलका कि कांग्रेस के आर्थिक रूप से पंगु बनावे के प्रयास करल जा रहल हे। कांग्रेस लोकसभा चुनाव लेल अपन तीसरका लिस्ट जारी कैल, जेकरा में 59 उम्मीदवार के नाम हे। देश देशांतर मगहिया दलान अपन 191वां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय होली गीत के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सोना के भाव 67,000 रुपया तक पहुंच गया। बिहार में लोकसभा चुनाव प्रचार 13 गो हेलीकॉप्टर से कैल जाए। हेलीकॉप्टर पटना पहुंचे लगल है। निर्वाचन आयुक्त के नियुक्ति पर रोक से कोर्ट कर देलक साफ इनकार। शराब घोटाला में दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल के ईडी कैलक गिरफ्तार। 9 गो समन भेजल हल, बाकी उनकरा पर कोई असर न पड़ल। आखिरकार कोर्ट में के शरण में गेलन, वहां भी उनकरा न मिलल रिहाई। मोहनिया टोल प्लाजा भीड़ से 3.94 करोड़ के सोना पुलिस कैलक जब्त। बेगूसराय में एचडीएफसी बैंक से दिनादिनी 16 लाख रुपया के हो गए लूट। रूस 44 दिन बाद यूक्रेन के राजधानी कीव पर दागल 31 गो मिसाइल। अफगानिस्तान के एगो बैंक में होल आत्मघाती हमला, जेकरा में 3 आदमी के हो गए मौत। दोसरका दिन लोकसभा चुनाव लेल गया से एगो उम्मीदवार People's Party of Indian Democratic के अरुण कुमार अपन पर्चा दाखिल कैलका। बारहचट्टी मोहनपुर इलाका में 5 दिन से एगो जंगली हाथी मचा रहल है उत्पात। आशा देवी प्रमुख त सुनैना देवी उप प्रमुख के रूप में डुमरिया में निर्वाचित घोषित कैल गेलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के 17वां सत्र के उद्घाटन आज होएत। पहिलका मैच चेन्नई और बेंगलुरु के बीच खेलल जाएत। चेन्नई सुपर किंग्स के कप्तान धोनी के जगह ऋतुराज गायकवाड़ हो सका है। पाकिस्तान के कोच बन सका है लैंगर या गैरी क्रिस्टन। पेरिस ओलंपिक में भारत के झंडा थामतन टेबल टेनिस स्टार शरद। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।